मरणो आ कब्र में वञणो आ तॾहिं के अल्लाह वारे हीअं फरमायो कहीं रहना नहीं दुनिया ते ए दुनिया यार पराई थोड़े जिंदगी हजारां साल होवे एक रोज जुदाई जुदाई चाहे हजारा साल जिंदगी हुजे तॾहिं बि दुनिया जो बेबका जहान छॾिणो आ नौजवान पीउ जे आॾो पुट जो लाश पियो आ पर अबे खे ताक़त नाहे पंहिंजे पुट खे बचाए सघे भाउ जे आॾो भाउ जो लाश पियो आ पर भाउ खे ताक़त नाहे पंहिंजे भाउ खे बचाए सघे तॾहिं के अल्लाह वारे हीअं फरमायो ई कब्र ने कई घर संग कीते बर्बाद हवेलिया कर छोड़िया उता सख्त सवाल न की रांदे ता कब्र विच ऊंधाई कब्र ऊंधाई जो घर कब्र रोजाना आवाज दींदी आ मां नांगने विचन जो घर आया मां पलाउन जो घर आया ओ जेकॾहिं मूं वटि अमल खणी करे आए मां कब्र जन्नत जो बाग बणी वेंदी साए जेकॾहिं मां वटि बुरायूं खणी करे आए जेकॾहिं मां वटि ॾोह खणी करे आए मां कब्र जहन्नम जो खॾो बणी वेंदी साए हाणे इंसान तुंहिंजी मर्ज़ी आहे न कब्र खे जन्नत जो बाग बणा या जहन्नम जो खॾो बणा अल्लाह हाफिज शाबान वीचारो बि जलसे जी फिक्र में लगो पियो आ तो उलमा ईंदा इन कुरान जी महफिल के इन स्टेज के सजाया पर माशाअल्लाह मोहब्बत वारी जमात लाउड स्पीकर के जरिए आवाज बुधो थो मजमो जमंदो वने पियो मानू वधंदा वने अल्लाहु अकबर कबीरा मावा के अर्ज कणायो आ आखिरत की तैयारी क्यों मौत की तैयारी क्यों तॾहिं त मुंहिंजे साईं फरमायो मूतू क़ब्ल अन तमूतू वहासबू क़ब्ल अन तुहासबू मौत खां अॻु में मौत जी तैयारी करे वठो ऐं क़यामत वारे ॾिहाड़े अल्लाह जी अदालत में पेश थियणो आहे उन रब जे कोर जी पेशी खां अॻु में उन जी तैयारी करे वठो तॾहिं त अल्लाह क़ुरान मजीद में ऐलान फरमायो कुल्लु मन अलैहा फ़ान व यबका वजह रब्बिका ज़ुल जलाली वल इकराम हर शे फना थी वेंदी दुनिया भी फना आसमान भी फना थी वेंदो जमीन भी फना थी वेंदी ए इंसान भी फना थी वेंदा ए तुंहिंजा बंगला तुंहिंजूं मारियूं तुंहिंजूं जायदादूं ए सब कुछ फना थी वेंदो बाक़ी रहण वारी ज़ात अल्लाह जी आ अब बाक़ी रहण वारी ज़ात कंहिंजी आ तव्हां एॾे तवज्जो न कयो इहो कमु हलंदो रहंदो पियो तव्हां क़ुरान जी मोहब्बत में आया हो तो कन ॾेई करे अल्लाह जो क़ुरान कुल्लु मन अलैहा फ़ान हर शइ फना थी वेंदी कुल्लु नफ़्सिन ज़ाइक़तुल मौत अल्लाह फरमायो हर नफ्स के मौत जो मज़ो चखणो आ चाहे इंसान हुजे तॾहिं बि मरंदो चाहे जिन हुजे तॾहिं बि मरंदो जीत माकोड़ा हुजनि तॾहिं बि मरंदा जानवर हुजनि तॾहिं बि मरंदा चाहे मलाइक हुजनि उन्हनि खे बि मौत जो मज़ो चखणो आ का शइ बाक़ी न रहंदी इन जे करे पंहिंजे आख़िरत जी तैयारी कर कब्र रोज़ाना आवाज़ ॾींदी आ मां नागने विचुनि जो घर आया मां पलाउन जो घर आया ओ जेकॾहिं मूं वटि अमल खणी करे आए मां कब्र जन्नत जो बाग बणी वेंदी साए जेकॾहिं मां वटि बुरायूं खणी करे आए जेकॾहिं मां वटि ॾोह खणी करे आए मां कब्र जहन्नम जो खॾो बणी वेंदी साए इन जे करे नेकिन जी तैयारी कयूं पंहिंजे आख़िरत जी तैयारी कयूं पंहिंजे कब्र जी तैयारी कयूं ऐं ॾींहुं राति अल्लाह जे ज़िक्र में हूंदा क्यों छा में बा अल्लाह बे ज़िक्रिल्लाह तत्मइनुल क़ुलूब दिलनि जो करार और रब जे ज़िक्र में आ तॾहिं त अल्लाह क़ुरान मजीद में ऐलान फरमायो
फज़कुरूनी अज़कुरुकुम वश्कुरूली वला तकफुरून। ओ मुझा बाना तू मूंखे याद कंदे त मां अल्लाह तोखे याद कंदुसि। तू मूंखे पंहिंजे कखाननि घरनि में याद कंदे, तू मूंखे पंहिंजी ज़मीन ते याद कंदे, तू मूंखे पंहिंजे फसल ते याद कंदे, तू इंसाननि खे गॾाए करे मां अल्लाह खे याद कंदे। कीअं शाबान साहब जलसो करायो, परे परे खोल माए किराम घुराया थई, वरी लाउड स्पीकर अल फजली को साउंड भाऊ अब्दुल हमीद साहब भी पहुची हो, जी झर झग में रब जे कुरान जो आवाज पहुचे। ओ मुझा बादा तू इंसानन के गडाए करे मां अल्लाह के याद कने, मां आसमानन ते मलाइकन के गडाए जलसो कराए अल्लाह तो के याद कंदो आया। तू जमीन ते मां के याद कने, आसमानन ते मां अल्लाह हो तोखे याद कंदुस। जे करे रब जे जिक्र सां मोहब्बत कयो, रब जे जिक्र सां प्यार कयो, तने के अल्लाह वारे ही फरमायो राहे वफा में बढ़ता जा, कुर्ब की सीढ़ी चढ़ता जा, हर दम शौक से बढ़ता जा, ला इलाहा इल्लल्लाह। मुझी दिल थी जे सुबह जो टाइम आता के भी अल्लाह जो जिक्र कराया, जिक्र कंदो को कुछ सुरी अचो ओ एडे जेके पर्दे वेठा हो ता के भौ थे तो मता मौलवी चको हणे सुरी अचो रे वेजा वेजा थी अचो, जेतरो कुरान जे वेजो थींदो रब जी रहमत तवा जे ओतरो वेजो थींदी। हेरे अचो जज़ाकल्लाह, अञा वधी अचो। ला इलाहा इल्लल्लाह। आवाज गूंजण घुरजे, आवाज गूंजण घुरजे। ला इलाहा इल्लल्लाह, ला इलाहा इल्लल्लाह, ला इलाहा इल्लल्लाह। राहे वफा में बढ़ता जा, कुर्ब की सीढ़ी चढ़ता जा, हर दम शौक से बढ़ता जा, ला इलाहा इल्लल्लाह, ला इलाहा इल्लल्लाह, ला इलाहा इल्लल्लाह। तेरी नफी तेरा इस बात, तेरी नफी तेरा इस बात, शैतान के है मुंह पर लात। जेको अल्लाह जो जिक्र क्यों था न शैतान के नथो वणे, शैतान के कावड़ थी लगे पर रब जी रहमत जो वडो फड़ो मींहो वसे सो पियो। कंहिंजी रहमत? तेरी नफी तेरा इस बात, शैतान के है मुंह पर लात, शैतान की है यही सजा। ला इलाहा इल्लल्लाह, ला इलाहा इल्लल्लाह, ला इलाहा इल्लल्लाह, ला इलाहा इल्लल्लाह। गैरों से तू मांग न भीख, कोई नहीं है उसका शरीक। जो कंहिंजे दर ते न झुकंदासीं, हिकिड़े अल्लाह जे दर ते झुकंदासीं। कंहिंजे दर ते? अब बालकनी साहबान खमे ॻाल्हाइनि खईंदड़ छका। गैरों से तू मांग न भीख, कोई नहीं है उसका शरीक, सब मांगता है वो दाता। ला इलाहा